छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है अपन चैनल नेहा छोटू साहू में। तो अभी हमन जावत हन संगवारी हो, वहाँ जाए के बाद बताहूँ आप मन ला कहाँ जात हन तेला। तो ये दे तैयार हो गए, निकलते छन। बिंदी बिलारिस ना, तो वो देखत रही दरवाजा में का चले जाथे ना। तो हमन आए हन ए तरफ होलसेल फटाका दुकान। कौन सा लाइन हरे? जे तरफ झांकी आंकी निकलथे वही डहान के। लेकिन दुकान एकदम भीड़ हेबे अभी फटाका दुकान में। 250, 50 कर दो। एक ठो अउ दे दे। दो ठो लेबे, एक ठो लेबे? एक ही ठो जी। इसके साथ चार पाँच फ्री, तीसरी। 50 पीस है तो थोड़ा थोड़ा थोड़ा। रख लो भैया। इतना कितना? 250। 250। रॉकेट दे दे। आज पानी भी नहीं। दो लेना है, एक लेना है? अभी रख ले रहा है, देखते हैं ना। लास्ट टाइम में जब वो करी ना, बिल बनाई ना, तब देखा। गंगा हो नंदा। ये 320 का सेट है, ये 150 पड़ेगा, ये 170 पड़ेगा। वो है? ए, अरे, माचिस फटाका आथे ना, वैसे वाला। हाँ, वो वाला दे दे। एकदम छोटे छोटे आना है कि थोड़ा मीडियम साइज वाला? छोटा साइज। एक अउ दे देना एला। अउ काट। हाँ, का देना भाई, बोल। वो लक्ष्मी फटाका वाला। हेलो भाई। दे देना। पहले अच्छा कचरा करते हैं। 90 रुपये। बनवा लो। और का लेना है? इनका प्लेट एक। इतना सारा फटाका है। एक। और का लेना है? 320 रुपये। बस एक ही ठो है एमा। 160 रुपये। एक ही बार जलाए। एमे के ले का ठो देख ले। ये तो सब वैसी टाइप से है ना? तो नहीं, या फिर अनार या फिर चकरी एक ठो रख ले। चाहिए कुछ? नहीं, ये रख दो इसको। अब फैंसी में कुछ नहीं। इतना सारा लेना भी एक तरह रखा है। कैसे करना है? एक ठो लेबे? बिल बनात हे एकरा अभी। ए दे। 1950। ले आना ही फटाका। खुशी। पहली थोड़े चालू कर तो सीधा ही है। अच्छा। लड्डू, लड्डू, ए, देखो, वाह, क्या लाए लड्डू के लिए? अभी से बना। वाह। अभी से बना का? फटाका ही फटाका, इतना सारा फटाका। हाँ, श्री के पास भी हो गया इतना सारा फटाका, है ना श्री? 3000 के। हमन पता नहीं है ना तू। हाँ। अभी नहीं खोलेंगे। एकर भाषा का मतलब 4000 लगती। वो का हो? का? ए, ऊपर में जाकर बड़ सारा फूटे नहीं, फट, फट। अब ये है। ए हा, ए हा, ए हा, राम। ये धरे थे। ए हा, वो लहसुन फटाका है। होता है, पाँच के है। लहसुन फटाका। 50 है ये में, 50, 50, पता क्या हुआ? संगवारी आवत हे, अगोरा करत करत। हन, ए दे हमन मन के लोग तीनों झन। गेट ला खोल ना तन। गेट ला खोल। मस्त। हमन हा ना सुआ वाला में एकाध ठो रील शूट करबो, ऐसे करके जावत हन। चलो, कस्टमर आहे, आहे, हारे। यहाँ है। क्यों? अरे यार, टाइम लगही। अच्छा, मैं ही पहनूँ या? एक झापड़ लगाओ नहीं तो ला। हाँ, चल। संगवारी, देखो हमार फाइनल लुक कैसे लगा था हमारे, हाँ, छत्तीसगढ़ी वाला में कमेंट करके बताओ आप मन हा। और जल्दी लाइक सब्सक्राइब करो, है ना? लाइक सब्सक्राइब कर दो संगवारी हो। बर चला, शूटिंग वूटिंग चलत हे। अउ ये मन ला देखो, नान नान मन ला। श्री, श्री, लड्डू, लड्डू। मतलब, अभी अच्छा करेंगे। शरम करथन त हमन वीडियो नहीं बना सकन। नाचे त कई दिया ही पड़ता। हाँ, तो एमन ला देखत हो, एमन कतना मोबाइल में घुसे हे अउ पैर हाथ ला देखो, ये देख कतना गंदा हे। अउ इकर मन के माँ मन ला देखो, ये दे वीडियो बनाए में चूर हे बे। लइका मन के गोड़ हाथ ला देखो। अब हमर उतर गिसे साड़ी, जाके चेंज करबो ना मन हा। अब लइका अब हो गिसे, परेशान करत हे। अब जाबो ना अब हमन हा नीचे। ए नोनी छूट गिस बिचारी हा, कस्टमर आ गिस तेकर सेतन। अउ आप मन ला इसने अगर चाहिए रही संगवारी हो छत्तीसगढ़ी वेशभूषा या फिर समांगा वगैरह, तो आप मन हा नंबर में कांटेक्ट कर सकत हो, मैं नीचे मेंशन कर दूहूँ, आप मन हा यहाँ से ऑर्डर कर सकत हो। यहाँ छोटे लइका मन बर घलोक अवेलेबल है संगवारी हो। मोर संगवारी घर जाने वाले हे, त रात में, बाय बाय। आप मन ला हमर वीडियो कैसे लागिस, आप मन कमेंट करके बताहू। अउ प्लीज चैनल में नया हो ते मन लाइक सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। अउ हाँ, आप मन ला वैसी वाला समांगा चाहिए रही संगवारी, तो नीचे में मेंशन कर दूँ नंबर ला, आप मन वहाँ से कांटेक्ट कर सकते हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।